एक छोरा आर्मी मा लागो, दुसरो हमारे नितीन भाऊ पशु सेवा करतानी एक डॉक्टर वेगो। उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली। मनख्यार भाग्य उजळगो, वत लारे चिंता हजावच, दोष हट जावच आणि मनख्यान खुशी प्राप्त वच। असे तरेर सेन आनंद याडी बापेन, दादीन, काका बाबान, सारी तांडेवाळेन, भाई बंदेन सेन आनंद वेरो, खुशीर दन छ। करतानी हे भोले शंकरा, हे कैलासपती, ई जो तारे नामेरो भोग भंडारो लागरो छ, ये बाल बच्चानो सुखी संसारेर माई एक आणि एरे माईरो द्वेष, मतभेद, अहंकार येती सावध रखाडजो। करतानी सेवा भायान प्रार्थना कररे छा। बेटे हुए से मार हरिभक्त परायण भजनी मंडळ, हमारे मोहन महाराज, हमारे झेंडेकर महाराज, दिलीप महाराज, भीमराव महाराज, हमारे शिवाजी महाराज, विठ्ठल महाराज, हीरा नाईक महाराज, आणि हमारे से बाबा महाराज, हमारे से संपूर्ण भजनी मंडळ। आते नगर निवासी नायक, कारभारी, हसाबी नसाबी, डायसाणे, हमार लावा लष्कर से हमार मित्र मंडळ, याडी आणि भेनो, सरदेरा सरदेवी अशेन माफी मागू छु। म एक तमारो छोरा छु। असे धोरणेती सेवा भाया जशी प्रमाण बुद्धी दिये, तसे प्रमाण कार्यक्रम चालू रखाडेवाळा छा। रोजच कार्यक्रम चालू छ। वरे विषयवरती आवाजे थोडा परिणाम वेरो छ। हे सेवा भाया, याडी जगदंबा, सद्बुद्धीरो भंडार भरजो आणि येस देजो, जीवनेर माई येस घडे द करतानी दोन प्रार्थना करे छा। प्रार्थना। जगद्गुरु सेवालाल महाराज की, जगदंबे मातोसरी की। पुनः तुम्हारो सगुणा। चराचरेर माई वास करेवाळ चैतन्य शक्ती जगद्गुरु पारब्रह्म सेवादासजी बापू, देवतुर्ले वसंतरावजी नाईक, महान तपोनिधी डॉक्टर रामरावजी बापू, महान तपोनिधी बाल ब्रह्मचारी योगानंदजी बापू आणि हमारे आराध्य देव एक ज्ञानेरो प्रसारण करेवाळो चैतन्य बापूजी, तसेच हमारे राष्ट्रीय संत ईश्वर सिंग बापूजी, ये समाजेम आये आणि समाजेन दिशा वताये, दिशा वताताणी ये समाज कधीतरी अधोगती नाही छ। समाजेन ज्ञान प्राप्त करे प्रयत्न ये किदे, करताणी आपणेन ज्ञान करू छ। सेवा भाया वाजा वजागो, ओ सरसी कोटारे माई गुती बेलुरीन सेवा भाया जन्म लिदो अन जन्म लेरे बाद अनेक तरेर खेळ किदो। भाटारो नंगारा वजायो, पानेर झांज वजायो, अहो थाळी भाटारे माईती नाच काढ्यो सेवा भाया। म्हणजे एरो अर्थ असो होत की ये समाजेर ही जो जड माथो छ, ये डीपीन क्रेन देरो प्रयत्न किदो, क्रेन देरो प्रयत्न। वतेती लाईनेर दिशा वतायो, लाईन। सेवालाल तारी माया। सेवालाल तारी माया, सेवालाल तारी। सेवालाल तारी काळ माया अजाप छ। गोर उधारे करे हे सेवा भाया। ई तारो अवतार, ये गोर समाजेम अवतार लिदो। याडी जगदंबा, ये समाजेन एक अनाड़ी समाज छ, झाडी जंगलेर माई रेवाळो ई समाज। ये समाजेन ज्ञान छेनी, करतानी एक शिरोमणी संत सेवालाल महाराज ये समाजेर माई जन्मेन लाई, जन्मेन लाई। करतानी बद्दल हमारे भीमराव महाराज रेवाळ देफळ, ये हमारे झिलकरीन 51 रुपया आशीर्वाद करतानी आवतो। धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल तारे। करतानी ये घोषणेबद्दल गजानन भगवान राठोडे हमारे भाई सामुती 21 रुपया सप्रेम भेट आवच, धन्यवाद। वोरे साथोसाथ नितीन भाऊ विजय राठोड ही पशु सेवा डॉक्टर येनु सामुती हमारे मंडळीन 51 रुपया आशीर्वाद करतानी आवच, धन्यवाद। आज दिलीप 3000 रुपया लावच। घर बेसन काई हकीकत सही। मनक्या घर बेसन काई वेळो। आज देखा, प्रगतीन लागो, मनक्या प्रगतीन लाग जाणो। नी तो हानू जावो दिलीप। हा। काई वे जावो सर? काई? एक जणा असो वेगो। कसो? तांडे माई डॉक्टर। हा। एक माटीन ताव आरो। वा रे वा। अब ताव आरो। हा। ताव आजार माटी असो वेगो दिलीप। हा। अब दवाखाने माई गयो। हा। अब दवाखाने माई गयो, डॉक्टर काई किदो? वा। येन गोळी औषध दिनो। हा। आणि गोळी औषध देन का वागो? घरे। अभी घरे ना आयो, गोळी औषध खाल्लो। हा। आणि अब घर डिग्री आयो। हो। अब घर डिग्री आयो, याडीन कसं या क लागो। हा। डॉक्टर लोक तो कसे पिसा मळे क लागो। हा म्हणे। मग डॉक्टर बी जाऊ चुक लागो। हा। बेटा, तोन शिकणू लागच क लागो, घणो नको पडो करू लागच क लागो, जन डॉक्टर वच क लागो। नकली जेऊ केरो। हे या अतरा जल्दी डॉक्टर ये नी बेटा क लागो। हा, वा। कोनी एक लागो। जन डोकरी रेन कतो ना बेटा, हा। डॉक्टर फाक्टर काई मत क लागो। वा। तू क लागो वावरेम जो। हा। वावरेम जो। हा। आणि क लागो सायकल ले जो। हा। सायकल रे जन दिलीप। हा, म्हणजे? सायकल ले जो क लागो, एक भारो आपणे कावडी सारू चारो काढ लाग लागो। वा, वा, वा। छोरा उठो। हा। वावरेम चले गो। हा भाई। उन्हाळ्यारो दन, हा। साटारो मळो रे। हा। अरे साटारो मळे कन एक भारो खंड काढ दो। हा। आणि सायकले पर बांध दो, फरो होटो। होटो फरो। वा। होटो फरो, घरे ना आवगो। हा। घर आवगो, गावडीन चारो नाक दिनो, जर याडी पूछच, बेटा, हा। जात्रा कत मेलो क लागो। या, जात्रा खुला क लागो। बेटा, हा। तू वाट सारू आहे क लागो। झले जा। जात्रा झले जा क लागो, बेटा, सायकल किक मार क लागो, तू, हा। सायकल पायडल मार क लागो। वा। आणि जात्रा लिया क लागो। हा। छोरा गयो भडको भडको। वा। भडको भडको गयो। आणि दाताळा लेलो, दाताळा लेगो, लेलो दिलीप। हा। दाताळा लेगो, दाताळा हेगो तातो भडक। दाताळा। दाताळा हेगो तातो भडक। हा म्हणे। दाताळा ताव आवगो क लागो। हा वा। दाताळा ताव आवगो क लागो। ताव आवगो। अब काई किदो छोरा? हा। मुठे सामुती पकडो दिलीप। हा। मुठे सामुती पकडो, सुतळीती बांधिनो मुठेन। हा वा। आणि सायकल लारती बांधिनो। हा। मारो पायडल। हा। आणि लेगो तो काई डॉक्टर होतो। हा। मत लेगो। हा। दवाखान्याम लेगो। वा। ले जार बादे में डॉक्टर झले गो। हा। डॉक्टर कन केला भाग लाव मा डॉक्टर साहेब। हा। दाताळा खूपच ताव आवगो। हा, आणि कुकाई मिळेल। हा, आवगो। हा। काई हरकत छे क लागो। हा। तू एक काम कर क लागो, सुतळी सिंग लागो पर। हा। छोड, रातळ फ्रीज क लागो। हा। रातळे क लागो, तीन वेळा डुबल। बार काढ। बार काढ क लागो, ताव निकळ जावो, ताव। निकळ जावो। अब छोरा देख लियो, तीन वेळा काढ, ताव निकळ, थंडोगार दाताळा आहे, ताव नंतर परत हो। हा, वरी। ये। नकली डॉक्टर। सोपा काम छ क लागो। हा, घणो आछो काम। काई लोक पिसा देर काई करत छे क लागो। हा, वरी। आपला आपणो डॉक्टर, आपणो बाबू, डोकरी माने कोनी क लागो, आपण दवाखानो लाग देणो क लागो। हा। वा, वा। अब आपणो दवाखानो करो, चाल, चला उकणू क लागो आपण आप। तळा एक निजी का आपणो तळा वर छे। हा, तो दिलीप, हा। असो वेगो, हा। एक असो वेगो। हा। एक डोकरी तांडे मायर, हा। पण असो ताव आयो दिलीप। हा, वरी भयानक आरो। 106 डिग्री ताव। वा। डोकरी धुजरी म्हणजे मेळ छेनी। मेळ छेनी। तावेर म्हणजे आकार छेनी। आकार छेनी। थंडी तावेती ऊपर चार पाच गोदरी ढाकले दिलीप। वा। आणि लोक गाडी बदल जको दवाखाने जमले जा रे। जा रे। ईश्वरा जको आंगेन चला। हा वा। काय भागला कच्चा रे तो? हा। डोकरी खूप ताव आवगो क लागो। दवाखान्यात ले जा रे। दवाखान्यात ले जा रे क लागो। हा। काय ले रे क लागो, थांबो क लागो, ताव काढू क लागो। गॅरंटी आपण। हा। ताव काढेर गॅरंटी क लागो, आपण। हा। ताव काढेर गॅरंटी आपण। आपण। हा। तो निकळ जाय क लागो नक्की। हा, नक्की। हा, काही हरकत का? तो काई करायचं कलाव? हा बा। लोक लाव तळ्या करायची। हा बा, गाडी बळद। गाडी बळद। हा। तळ्याकडे लेगे तरी। हा बा। हे आपलं सावगी तळ्याकडे। हा, मामा खेते का, हा। तळ्याकडे लेगे। हा। देखो कलाव। हा बा। दोई दूर चपडे डोकरी कलाव, दोई दूर चार मनक्या पकडो कलाव। हा बा। चारी वर चार मनक्या पकडो कलाव। वा। आणि तीन वेळा पाणी मध्ये डुबाडून ऊपर काढो कलाव। काढो कलाव। ताव निकळेर गॅरंटी आपण। ताव निकळेर गॅरंटी कलाव, फुल आपण। हा। दिलीप? हा। एक आडू डुबाडे। हा बा। डोकरी कुचको किदी। हा बा, दुसरी आडू डुबाडे। दुसरी आडू डुबाडे। हा। तिसरी आडू डुबाडून बाहेर काढे दिलीप। आणि देखो कलाव हात लगाता। हा बनी। थंडगार डोकरी पडी। ते देखो कलाव हात लगाता। हा। दिलीप। हा बनी। डोकरी तावच कोनी। डोकरी काय मेरच नाही। हा बनी। ताव निकळ, ताव निकळ। पण ओकला डोकरी मारना कोनी कला हमार। कोनी, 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 कोनी। आपण पहिलेच केते तो। पहिलेच केते कला। हा बा। ताव काढे गॅरंटी आपण। हमार पिसा लेर गॅरंटी हमार। हा। विलाज हो चाहे मत हो, तमार तबियत पटो चाहे मत पटो, काय दिलीप? हा। पिसा लेर गॅरंटी हमार। तमार तबियत पटो, तबियत आछो लागो, सेवा लो तारे। असो सेवा भाया केगो कसाबेन मत वेचो गैया रे। वा। केगो सेवा भाया कसाबेन मत वेचो गैया। वा, वा। आठे विचारती रो, विचारती रो, सेवा भाया आवच, जरूर पावच, जरूर पावच। असो सुंदर हे आपणे तम हमेन सेन मळो बाई आणि भियारो अतिशय सुंदर जीवन छ। येन आछो कळच हो, आछो कळच, भला कळच, खारो फिको चरको सारी वात कळच, नाता तगाता मान मर्यादा ये जीवनेर माई कळच, जीवनेर माई। मनुष्य देहीचे निदाने। हा। सच्चिदानंद पदवी घेणे एवढा कृपा नारायणे। वा, वा, वा। असे तरेर, असे तरेर ई जीवन अतिशय सुंदर सेम येवनी माई श्रेष्ठ जीवन मानवेरो भिया मानवेरो। गुण पावतो ना बोजो। असो ई सुंदर जीवन। कुण पाळो, कुण पोसे वाळो, जग दिखाळो, आवडा भलो विश्व ई कुण दिखाळो, केर उपकार छ, करतानी भजनेबद्दल हमारे शिवाजी भाऊ महाराज, येरो समुदाय हमारे मंडळीन 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। ढोलकी। हा, हमारे दिलीप भाऊ राठोड, हमारे ढोलकी मास्टरेन 20 रुपया सप्रेम भेट आवच। धन्यवाद, धन्यवाद। ओरे साथोसाथ, हा, विजय ताराचंद राठोड, ये हमारे मामा सामुती 50 रुपया सप्रेम भेट आवच। धन्यवाद, धन्यवाद। साहेबेर बाप छू। हा, हमारे सरूबाई विजय राठोड, ये मार मामी सामुती, साहेबेर याडी सामुती, या 51 रुपया सप्रेम भेट आशीर्वाद करता। धन्यवाद। हा, हमारे सुनील दासू राठोड, ये हमारे भाई सामुती सुद्धा हमारे मंडळीन। हा, काही पाडी आहे रे, एका, अरे पिसाकडे आओगे तो पाडी आहे। 21 रुपया सप्रेम भेट आवच। धन्यवाद। राम आडे, रेवाळ वडगाव, ये हमारे विजय मामा सारो, ये सामुती सुद्धा 51 रुपया आशीर्वाद करता। धन्यवाद। बाई भियारो, ये माई वो सोनेरो दिवलो बाळो, ये माई वो ताळो लगायो। बोलो, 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 बोलो। याडीर पेटेम किदो तयार। असो ई सुंदर जीवन याडीर पेटेम किदो तयार। जन्मेर आंग सोई, छाती माई अमृतेर धार। याडीर स्तने माई दूध भर दिनो, विये बाळ ओन पिये वाळो। जन्मेर आंग सोई, जन्मेर आंग। केवढा सुंदर जीवन छ दिलीप। अतिशय सुंदर ई जीवन छ। हा। अतिशय वेलाती मळो छ। हा बनी। 9 महिना 9 दन गर्भेर माई, वो गर्भ पिशवीरे माई उलटे टंगरते। हा भाई। काई वेरते, ई बाळ आवगे, असो पवित्र परमात्मा आपणेन ई सुंदर जीवन दिनो, पण ये जीवनेर। हा। दिलीप। हा। ये जीवनेर दशा करली। दशा करे, दशा। हाव। दिशा कोनी किदी? ये दिशा बदलाय कोनी, ये दशा करे, दशा। हा। तमार समझे नी। हाव, से, से। दिलीप मामा, तमार समझे नी। ई काय शिवाजी बेटा बात। हमार समझे कुछ। हा। आवडा भलो सुंदर जीवन छ ई। हा। ये लटा अतिशय सुंदर। हाव। ये नाक। हा। ये कान। ये मुंडो। ये आंखी। असं भजन बोल रो। ये दात। ये जीभ। अतिशय सुंदर। इथून माऊली। वा। अतरा सुंदर ई जीवन मळो। वा, वा, वा। एक जागा असो रोच। ये जीवन दशा करच काय दिलीप? तो छे करे की काय महाराज? मार तो चले गेले दिलीप काय? हा। ये चिंता तिचे की का बसले रे? हा, दिलीप, हा। असो वेळो छ। कसो? चारवडी ती। हा। एवढी ती आते ती कतरा नाकच। हा। एवढी ती कतरा नाक आते टिंबूर खायला दिली। वा। पेना काही लोक बराच होते ते। श्रीलंका बेट। अंदमान। पेना काही लोक दिले, दिले। हा। हो, चार बराच होते। आणि माप दे सर टिंबीर खाते माई टिंबू। हा, वा। माप भरायची आग झाले। वा। जसे बा अतरा टिंबीर खाड मिळे। हा, वनी। ओदी काय हेरो दिली? काय शिवाजी बेटो रो? ओदी काय हेरो दिली? महाराज। ओदी काय वेरोच? काय वेरोच? समाजेन काय हवामान वेरोच ओदी? हा, बा। ओदी समाजेन धोको काय वेरोच? नाश काय वेरोच? हा। दिलीप, छोरा जको छोरी देखेन आवगो। हा, बा, महाराज। अब छोरी देखेन आवगो। हा। छोरी देखेन आव जाय रे बादेम दिली। वा। छोरा जको हात पग धोयेन पाणी देत नाही। हा, बनी। हात पग धोयेन पाणी देर बाद बैठक रूम में बसार नाके महाराज। बसार नाके। हा, बनी। चहा पाणी वेगो दिली। हा। छोरी याडी जको स्वयंपाक किचन रूमेर माई कररीच। हा, छोरा बेटो वेरोच। छोरा बैठक रूमेर माई बेटोच। वा। आणि बेजार बादेम दिली। हा, महाराज। बाई विचार किदी। हा। बाई के लागो। हा। मार छोरी सारू छोरा कसे काय को? खिडकी माईन देखी मार माऊली। वा, वा, वा। खिडकी माईन देखी की मार छोरी सारू छोरा कसे को आयो जको। इयो। दिलीप। हा। वो खिडकी माईन छोरान दिटी दिलीप। हा वा। बाई जको चक्कर खान पडगी। पडगी चक्कर जाऊन। चक्कर खान पडगी। हा वा। हा, हमारे शांताबाई ताराचंद राठोड ये मार नानी सामुती, हा, 50 रुपया सप्रेम भेट आवच, धन्यवाद। वरे सातोसात। हा। नितीन। हा, शेवंतीबाई, ही रेहवाळ वडगाव, ये मार मासी सामुती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट आशीर्वाद करताना आवच। वा। धन्यवाद। दिलीप, असो वेगो जना। हा। बाई चक्कर खान पडगी। वा रे वा। मार मालम चावडी बाई रे। हा। बाई, हा। एका बी काही वेगो कतान छे हात मसळरीच, हा, कोई आंगळी खेचरीच, पाणी माररीच, कोई मुंडे पाणी माररीच। हा, बाई उडगी। दिलीप, पाणी मारे, थोडेसे आंकी पर पाणी मारे। हा, वा। बाई थोडी सुध आवगी। वा। बाईन उठाडी। हा। चा परा नाके बाईन। हा, वा। वडी चा रे। हा। बाई, तोन एका बेगी काय वेगो कला, स्वयंपाक करतू करतू तोन एका बेगी काय वेगो कला? काय वेगो, हा। काय केस बाई के लागो? हा। काय केस के लागो तो? वा। कनी बाई के लागो, काय वेगो तो कनी के लागो? के दनी? काय केस बाई? हा, वा। जे काय मन देखेन तो के लागो। उज मार छोरी देखेन आज। उज मार छोरी देखेन आज, रंडवा काय आप कुवारो पडतो काय के लागो। तेरे कोनी महाराज, घणे पडे छे एखादी तरी लारे कधी। ये छोरी बोल दे रे तुझी। हा। कुवारे पडे तर तिने बेसन मेळावा करू लागलो तो। हमारो कुवारे पाहलो तो। कोळेती। गोळेन चाटो। गोळेन चाटो। वा, वा। नानक्यापणे माई माऊली। आवने। हा, कोळेती गोळेन चाटो। हा। गोळ परावत कसं माऊली पावसर। वा। आवने। पावसर गोळ परावत याडीन दूध आयनी करतानी। परावत। अरे भाई, हा। नानक्याती वेगो छोरा मोठो। मोठो। नानक्याती, नानक्याती, नानक्यापणेती मोठो करत याडी बाप। हा। होच याडी कमी जीवाळो। वेगो। याडीन वाट। हा। मारो छोरा नानक्याती मोठो वेगो। आवनी। वाया करलाई। हाव। वाया करे बाप। दिलीप। वाया करलाई। वाया करना तानी सासू मार पग दाबिये। एक टके से पग मार सासू गोडी करिये। तानी सासून वाटो दिलीप। सासू। करनाके दिलीप। हानू वात हमार समाजेम घडे लाग। छोयारीन वाट। वा, वा। या ते चार घर हुशेती वाया करती। हा, वा। वाया करार बारे दिलीप। हा। ओवरी काई दी हात आये ते। ये दी हाते ओवरी चले गे। एवरी दी हाते तारे ओवरी चलला रे दिलीप। हा, वा। करता सप्रेम भेट आये हुए। हा। हमारे मोहन महाराज, हा, वा। हमारे झिलकरीन 20 रुपया सप्रेम भेट आवच। फक्त। आणि हमारे ढोलकी मास्टरेन 20, असे 40 रुपया सप्रेम भेट आशीर्वाद करताना आवच। धन्यवाद, धन्यवाद। ओरे साथोसाथ हमारे सजनाबाई, ये हमारे नानी सामुती सुद्धा हमारे मंडळीन 21 रुपया सप्रेम भेट आशीर्वाद करताना आवच। धन्यवाद। कोण पावो तो ना बोल। उपकार वो जन्मे वाळेरो, जो जन्मे लाय वाळेरो उपकार छ प्यारे भाइयो। सेम श्रेष्ठ सुंदर चेहरो, अतिशय सुंदर ई चेहरो, ई भगवान दिनो छ। असे तरे जेर जको मनेर माई जाणो। वाह। ज्याने दिले देहदान, त्याचे करावे चिंतन, त्याचे करावे चिंतन। बोलो गुणगान गाणो, गुणगान। तेरो ऋण फेड। जेरो ऋण फेरेनी ई जन्म। जेरो ऋण फेरे सारू ई आपणेन तम हमेन जन्म मळो। आछी लगा दिने वो कलम। वाह। कलम लगातानी चले गे भिया। हाँ। कई दन खाओ, खुटेवाळ छेनी, खुटेवाळ छेनी। छेनी, छेनी। कुछ चीज, हाँ। खुटेनी, खुटेवाळ छेनी, खुटेवाळ। असे धन कमायेवाळ प्यारे भाइयो, हमारे समाज में सेवा भाया आयो, सेवा भायारे आशीर्वाद, कृपा आशीर्वादेती हमारे देवतुल्य वसंतराव नायक आयो, ये समाजेन दिशा बतागो, दिशा बतागो। मार्ग बतागो, मार्ग बतागो। मार्ग कळागो, मार्ग कळागो। आपण काई मांगेवाळ छाय कती, आपण भावना आछी रखाडा, आपण विचार आछे रखाडा, आपण विचारवंत वे जावा, एकी एकोपा रखाडा, फुले में प्रेम रखाडा, प्रेम रखाडा। प्रेम रखाडा, प्रेम रखाडा। जिवाळे सवाई काई छेनी, जिवाळे सवाई काई। नाता सगाता मान मर्यादा बोलेर माई मिटाई। वत परमेश्वर वसच, वत सेवा भाया वसच, वत भोले शंकर वसच, भोले शंकर वसच। आछी भावना रखाडो आसुदी। आछी भावना रखाडो आसुदी, आछी मांगो बुद्धि। बोल एक शस्त्र छ, बोल एक शस्त्र छ। आणि वो बोलेती काई वेजाय, ई केतू आयनी करतानी तारो तोल संभाळन बोल। ई बोल अतिशय शस्त्र छ आणि तारो तोल संभाळतानी बोलो। बोले माई बोल, ई मनख्यान कती रखाडे कती? कतेरी रखाडे कतेरी? कारण की विचार करन बोलेर गरज छ, विचार करन बोलेर। बोले कन हिशोब छ, काई कररे छो, कतर छो, काई खारे छो, काई वेरे छो, कसे बोलो छो, सेरो हिशोब लखरो यादी। वोरे कन यादी छ, वोरे कन। कते भावना करतानी भजनेबद्दल हरिभक्त पारायण हमारे दिलीप महाराज, रेवाळ सावंगी तांडा, ये मामा सामुती 21 रुपया संपर्क आवत धन्यवाद। फेर वाणी सकरेती मीठी, वाणीर माई मिठाई छाय, वाणीर माई प्रेम छाय, वाणीर माई जिवाळो छाय, जिवाळो। वो यम यातना चुकावर कसोटी चुकच, कसोटी। सदा सुखी रच, सदा सुखी। सदा सुखी रच। आणि वो भलो वच, भलो। आछे भलारे वचन। अति कामेर फेल। अति मारो। आछे भलार निवड वच। हाँ, हमारे शेवंता मासी, रेवाळ वडगाव, ये मासी सामुती हमारे भजनी मंडळीन 20 रुपया सप्लिमेंट आवच। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया परमेश्वर सेरे संसारे माई सुख नांदेद, हरो भरो लखाड, आछे कामेर फेलच जड। ओए दिलीप मामा कडे। आछे कामेर फेलच जड, प्यारे भाइयो, भेसी मारो छो लागरी वादी। दिलीप, आपणेन वादी लागत, पण लोक भेसी मारे छा, भेसी। अरे। कामी पडेवाळ छेनी, कामी पडेवाळ। सते भावना। येन छाणो। वा। येन छाणो। सेवाभाया के मेलो छ, जाणजो, छाणजो। छाणजो, पचच मानजो। प्यारे भाईयो, जाणो, छाणो। हा, अविनाशेर निमत केणो, जेन कळगो, वात वोन सादगी। वोन मळगो बरोबर। जिने पाई उने छुपाई, जिने पाई उने छुपाई। जो जाण लिदे, जो छाण लिदे, वो ओरो उद्धार वेगो, ओरो उद्धार। वेगो। उद्धार वेगो। प्रयत्न करत छ, आज प्रयत्न करो, प्रयत्न फळ लागत, प्रयत्न फळ लागत। आज देख रे सा, हमारे विजय मामान दोई चीजावर प्रगती घडगी। वाह। एक आर्मी माई लागो, एक डॉक्टर वेगो, केती हो दिलीप। विचार, सद्भावना। ते केती हो, ई शिक्षणेरो फायदो, शिक्षणेरो फायदो, शिक्षणेरो। हा, हा, डॉक्टर बाबासाहेबजी कसं, शिका, संघर्ष करा, संघटित व्हा आणि संघर्ष करा, संघर्ष करा। शिको रे, या शिकाय शाळा, ई ज्ञान विज्ञान डोळा, ई तिसरो डोळा छ, ई महादेव तिसरो डोळा छ। असे तरेर ई शुद्ध विचार, ई सत्य विचार, एक तीजो गोळा, एक विचार रेणो, घरेम, तांडेम, समाजेम, एक विचार रेणो, एक विचार। पाणी गोवा दिले। हा, प्यारे भाईयो, छोरीन कीजो, छोरान कीजो, आयवाळ पिढी पर अतिशय ध्यान रखाडे गरज छ। शाळे बिना मत वंचित रिजो भिया, चला ई तमारो भेजो। ये मातो छ, मातेर माई भेजो छ, पण भेजो उपयोग करो।